संगी हो, कतना नुकसान यार। ये तो कुछु नो हे, अउ इसने पानी म गिरतिस त का होतिस, पूरा सर जतिस। सब संगी मन ला आज के ब्लॉग में स्वागत है। सब संगी मन ला राम राम। अउ संगी हो, हमन, I mean to से, पूरा परिवार हमन आए हन अभी आने गांव के खेत है, उहाँ काम करे। अब के पानी गिरत रहिस त काम वाम नहीं चलत रहिस त हम वैसे चाउरो कर रहे हैं यार, सोसाइटी ले चाउर वाउर तो लेके आ गए मैं घर बा। ओकर बाद हमन गे रहेन रक्तदान करे, लेकिन मोर ह कुछ कारणवश नहीं होइस, लेकिन एक जने अउ चाचा करिस हे, ओकर हो गए ब्लड डोनेशन। हम साथ में करे हन, ओकर वीडियो भी बनाए हो, वीडियो में बने रहिए तो पता चल जाही। अब अभी फिलहाल मेर का नजारा इधर ठीक है, एक नंबर टावर सावर खंभा है। अउ मोर भाइयो आए संग में रविवार है, तो ओकर फायदा उठात हे घर के मन मस्त, सब कोई के लइकन के। अच्छा, होमवर्क दे हो। मुर्रा मिक्सचर लाए हन, ओला खात हन। ओकर बाद फिर भिड़बो हमन काम में। अब महू थोड़ा ये मुर्रा मिक्सचर खा लेथों मस्त, ओकर बाद काम करहूँ कहबो हो। अउ घाम है यार, अब लेकिन मैं सुबह के आज नहाए नहीं हूँ यार, सीधा काम करके नहाऊँ एकदम। तो धान के काम करबो, ओकर बाद फिर चलबो मुर्रा उर्रा खा के। अउ मोर घर के मन आए तो मन बैठे बैठे देती। पापा एदे, अम्मा हमारे पानी लेके आथे एक बाल्टा। मोर बहिनी अने बैठे काम कर करके थक गए पूरा हमन। अब मैं खाली पैर हूँ तो मोर पैरो ह जरत हे यार, ट्राली का संघरा तवे तो रस्सी वस्सी पूरा ट्रैक्टरो लेके आ गए हैं एकदम। ट्रैक्टर में बंधा गए हर, थोड़ा बचे काम हमर बंधाही मस्त, ओकर बाद फिर निकलबो इहाँ एकदम जोर जोरी के। बनित संझा में स्वाद होगा, मौसम खराब है। पहली वो बेलन वेलन में मिसन, लेकिन अब मौसम देखते हुए समय और जो विज्ञान टेक्नोलॉजी आगे तेकर हिसाब से चले ल पड़थे, काबर जल्दी हो जा करके। तो सब कोई नीचे उतर गए हे, मोर भाइयो चलिस मुर्रा धर के, और महू चल देथों मुर्रा खाए नीचे। अब ओकर बाद फिर काम चलही। त बने रहा वीडियो में, तुम्हारा देखाहूँ हमर संगी हो। धान में पूरा जराई आ गए यार, बहुत नुकसान हो गए पूरा हमर धान के एकदम। अब संगी हो, तो अब महू उतर के नीचे का मुर्रा खाना है, तो सही हम जगह देख के मस्त बैठ गए हूँ। अउ मोर बहिनी पानी पियत हे, अम्मा ह दे बैठे हे, चोर डाकू लुटेरा बन गए, देखत अम्मा। हमर भाई अंदर में घुसर गए हे। अउ पापा मोर पर गुस्सा है, लगत है सुबह दुनों कोई थोड़ा हमन सोसाइटी जाए बातचीत हो रहे थोड़ा थोड़ा। अरे पानी के संग उपद्रव करत हे, बरे निकालना रहेगा दी। अदे सुरुल झोंका के मुर्रा झाड़त दबा के एकदम। मोर थोड़ा कम है पापा। देखा त कम है कहते, मिक्सचर ला छांट छांट के खाए हस रे टूरा। चल मोला देता है, तभे मैं समझ के रहन। माहौल देवता। नहीं, तो संगी हो मुर्रा मिक्सचर खा थन, फिर काम चालू। तो संगी हो तुम्हार भाई है मुर्रा मिक्सचर खाए के बाद गमछा बांध डरिस किसानी वाला, अब चलही काम। ये धान वाला ले लेके हमन ला फेंकना है ट्रैक्टर में। मोर बहिनी ह बांध रहे मुड़ी कान ला, अउ भाई चढ़े ट्रैक्टर में, अम्मा मन अउ बांधत हे। तो फिर एला लेके मोला जाना है अब। अब बहुत गरू है, पानी में भींग के संगी हो जरी आहे, चल देखाहूँ खाऊ खेत में। अउ धान ह बहुत वजन है एकदम मस्त है यार, धान ह, लेकिन वही तो पानी है यार, नुकसान कर देथे लगथे। अगर पानी नहीं गिरतिस ना संगी हो, मजा आ जातिस। बोनस सोनस 3100 रुपये कुंटल। जैसे कि संगी हो तुमन देख सकत हे यार, पानी गिरे हे तो पूरा यार अपरंपार कर दिस पूरा, पूरा धान में देखत हे संगी हो जरी आ गए हे। का करबो गरीब किसान मन, देख सकत हे पूरा। अउ यार एक खेत में वो आधा हार्वेस्टर लगे हे, तो हार्वेस्टर वाला न टारे ती में पेला दे। देखत हे संगी हो कतना नुकसान यार। ये तो कुछु नो है, अउ इसने पानी में गिरतिस तो का होतिस, पूरा सर जतिस। बड़ा समस्या है संगी हो। संगी हो, धान ला देख के मोला, I mean to से, ओ लइका के खइस्ता ग्राम वाला याद आ गए कि संगी हो, खेत ह नहीं संगी हो, धान ह खेत में रथे त गरुआ खाथे, कीरा खाथे, अउ लुआए के बाद खेत में रथे त पानी ह खराब कर देथे। भारी समस्या है संगी हो, यही समस्या है। का करिहा संगी हो, तभे ला जोर के लेगबो, मिसबो, तेकर सीधा मंडी। संगी हो, मोर छोटे बहिनी हंसी ला बिनाथे, टूटे टूटे तेला, का बहुत नुकसान हो हे। संगी हो, मोर भाई ह ओ खेत ले ट्रैक्टर लेके आथे खेत म जी। अब ए खेत म लेके जाबो धान ला हमन। अरे ओला बांधा ना रे, अउ हनी बंधा हे, फांदा हे, बंधैया न भाग गई। अउ मोला फिलहाल ये धान मन ला टारना हे यार, काबर के ट्रैक्टर बर रास्ता बनाए ल पड़ही। साइड साइड में रखत हूँ ट्रैक्टरो आगे दे हमर। इनकन बोझ दिही तो फांदा हो जाही टूरा। पूरा एहू ह बीड़ा कुढ़ाए कुढ़ाए। त संगी हो, हमर धान मन मढ़ाई अउ लोडिंग कराई हो गे कंप्लीट। अब जाथन घर, काबर के मैं गाड़ी में अकेला रहेन, त मोर बहिनी मोर संग में जाबो कहथे, त एहू मन ल ले जाहूँ। काबर घर में रांधे हो पसाल परही, फेर मोई चूल्हा फुकवा देथे यार। वक्त में मैं रांधो देथों, ऐसे हेल्प जरूरी हे। त चलथन फिर घर एती ले। अब इहाँ के अभी लेकिन एक दिन अउ चाचे ला परही यार, अउ बचे हे। अउ एदे रस्सी वस्सी ले मेर छोड़े हे, ला लोड वोड करही फिर हमन ते कल सब कोई निकलबो अब। त फिर एती ले चलथन, सीधा मिलबो घर में। चल, चल, धक्का मारे के जरूरत नहीं कि हमर गाड़ी में है। साथी मेरे साथी, मेरे हाथी, ओ मेरे साथी। तो संगी हो, फाइनली मैं यहाँ नवापारा ले आगे घर। अब मैं नहाए नहीं हूँ, अब नहाहूँ, अब एहू नहाई, एहू वस्त्र हरण, शस्त्र हरण। नहाना है, ये दे पानी हो मोर बजाई। पानी वानी पिहा ते काले नहाहूँ, ठंडा ठंडा पानी से नहाना चाहिए। हमर डोकरी दइया काल राखत रहिसे संगी हो, राखत रहिसे। एहू नहाई टूरा जड़कुड़हा। ना रे, नहाबे। त संगी हो, सब काम हो गए आज के। अब आज का ब्लॉग ला इही मेर खत्म कर देथन यार, फिर नया ब्लॉग में मिलबो। अउ मैं चाचा के रक्तदान वाला लास्ट टाइम डालत हँव यार, बीच में डाले नहीं पाएँ मैं। याद नहीं आइस मोला। त सब संगी मन ला गुड नाइट, जय श्री राम, बाय बाय।